माता दार मूर्ती सरीकी, ए जगेम मूर्ती छेनी। ती शब्द नाही कवी को। वा, वा। आई तुझ्या मूर्तीवाणी. हा, जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला ग आई. तुझे उपकार फिटणार नाही. हा, हा। ई यानी केरी तरी बेटी र। हा, हा। केरी तरी भ्या। हा, हा, हा। बेटी राशा। वा। मिटगी। हा, हा। हा। वा, वा। बेटी जर आई, हा, हा। तो मारी याडी मुंडो कना देखो कर। वा, वा, वा। मार बापेरो मुंडो कना देखो। हा, हा। हा? हा। पण वो आशा मिटगी। मिटगी, मिटगी। वो आशा? मिटगी। मिटगी। हा। हा? वा, वा। बस। हा। आ बेटी केर आशाती आया वरचा। हा, हा। हा? हा, वा। बेटी? आई की। हा। हा। यानी बेटारो प्रेम छ। प्रेम छ। भाई भेनेरो प्रेम छ। प्रेम छ। हा? हा। करतानी भेन भाई केरी छ मूवी। काई की? तारे कंती काई चाये। चाये। हा? हा। तारे कंती काई चाये। दी शब्द प्रेमेर बोल। हा। हा? हा। यानी मरगी वीरा मरगो बाबा, हा? वा। करतानी कवी कवित्व किदो याडी। किदो, किदो। कवी? कवित्व किदो। हा। हा। याडी स्वाभिमानी छेनी। छेनी, छेनी। हा? वा, वा। याडी तार मूर्ती सरीकी। देव। देव आशाने भेटायचा नाही रे। देव बाजारचा भाजीपाला नाही रे। याडी बाप एक रत्नेर खान छ। हा, हा, हा। हा? वा, वा। नाही तर खराब किंवा, हा, भला आशा देवाळ छेनी। हा। हा? हा। भला वात केवाळ छेनी। छेनी, छेनी। तमेन आची वात किया। वा, वा। हा? हा, हा। आई माझी गुरु, आई हीच कल्पतरू. वा, वा। हा? आई सौख्याचा सागर. सागर. कोण को येन? हा, संत। संत को। हा। हा? हा। करतानी ई याडी गुरु छ, याडीच कल्पतरू छ, याडी सौख्यरो सागर छ। वा, वा। सागरे माई करतानी। हा। हा? करतानी याडी बाप मळेवाळ छेनी। छेनी, छेनी। हा? हा। याडी बाप अनमोल। हा? वा। करतानी कवी कवित्व किदो याडी। किदो, किदो। कवी? कवित्व किदो। हा। जगतगुरु श्री सेवादास महाराज आज हमार रेलीगुड़ा तांडे माई हमार राठोड़ भयाभाई स्वर्गवास वेगी। ओर निमतेती आयो जो गणगोत सगा सेण, गामे गामेती आयो जो कोण कारभारी, सरपंच, पटल्या, पुढारी, ZPTC, MPTC न गामे गामेती आयो जो कोण हमार हरिभक्त नरेंद्र महाराज, तसेच हमार नीलाबाई, संगीताबाई और हमारे पाची चौकामेती आयो जो कोण हमार से महाराजेन धन्यवाद छ प्रभु। आज हमार ये तांडेर माई भयाभाई स्वर्गवास वेगी अन हमार गामे नगरीर पुरुष मंडळ, महिला मंडळ आणि नानक्या मोठे राठोडेर घर आताणी आणि दुखेर माई सुख मनाय। आणि प्रभु तारे कन हमार याडी आईच आणि ओन त्रिकाल शांती दे आणि ओर सकुटुंब सपरिवारेन आचे मार्गे ले जाणो, आचे विचारे ले जाणो केताणी पेलो वंदन करा, पेलो वंदन। केताणी तोन पेलो वंदन करू छू याडी। आणि ए नगरीर माईती तू चली गीची। आणि तोन स्वर्गेर माई आचे जागा मळणो केताणी हम आता आज नामेरो दान रिये आणि सवार अन्न दान रियाळो केताणी पेलो वंदन करू, पेलो वंदन। जन्मेवाळी दुनिया तारे आओ। पोसेवाळी दुनिया तारे आओ। जन्मेवाळी दुनिया तारे जन्मेवाळी ये सारी दुनिया तारे हवाले। एक दन याडी तारेज कन आणू लागच। आणि तू हमेन जन्म दे सकीची आणि आजी गोक सकीची। आणि केताणी पेलो वंदन याडी तोन कराचा। जन्मेवाळी ही दुनिया सारी तारे हवाले। आणि जन्म देताणी एक दन तूच गोकीची तूच। दुसरो दादा दुनिया। बरकात रो दुनियान। आता जोड दे दुनिया। जन्मेवाळी दुसरो नमन चांदा सूर्यान प्रभु। ये जगेर माई दीद छो आणि सारी जगेन आणि पूरे ये धरतीर ऊपर जतरा भी अब हम जीव जंतु छा, 18 धाने जसे पाकच न 18 धाने तारे कन रच, आणि जो तारे नामेती प्रभु आणि चांदा सूर्यान दुसरो वंदन करू। आणि दुसरो वंदन हे चांदा सूर्यान छ, केताणी सारी जगे प्रकाश पडच, प्रकाश। तीसरो नमन याडी बापेन। याडी जलम देले रोजे माना। चरण लागू रे। तीसरो नमन माता पिता। याडी तू हमेन जन्म दिने। केताणी आज आता हम भजन पूजन बोलेन आवगे। अन तू हमेन जन्म न देवाळ रस, तो हम आज कोनी आवाळ रा। केताणी हमारो भाई, बया भाई, ओरो सुपुत्र संतोष टीचर रेवाळो रेणीगुडा, ओर वडीती 101 रुपया सप्रेम भेटी देवा, धन्यवाद। राठोड प्रेमदास। राठोड प्रेमदास हमारो भेनेरो मोटो सुपुत्र, ओर वडीती 101 रुपया सप्रेम भेटी देवा, धन्यवाद। दिनेश राठोड। ओरो पोतो हमारो दिनेश राठोड रेवाळो रेणीगुडा, ओर वडीती 51 रुपया सप्रेम भेट देमाव, धन्यवाद। हमारो सुपुत्र, अब हमारो स्पीड चालक, हमारो रवि रेवाळो पालाई टांडा, सलाई टांडा, ओर वडीती 51 रुपया सप्रेम भेट देमाव, धन्यवाद। जलमेवाळी उल्हास किशन चव्हाण, रेवाळो तोडरांबा, ओर वडेती 31 रुपया सप्रेम भेट दे मा, धन्यवाद। केताळी याडी तू हमेन जन्म दिली छे आणि ये दुनिया वताई, केताळी तारे तोडे आय, तारे तोडे। जावतो ना मना गारो। भजन बोलू रे। 14 नंबर। राठोड दत्तू, डोकरी पोतो, रेवाळो पलाई तांडा। राठोड दत्तू, ये हमार मातारो पोतो, रेवाळो पालाई तांडा, ओर वडीती 51 रुपया सप्रेम भेट दे मा, धन्यवाद। एक दन तम हम से जायवाळ छा। आणि तमेन हमेन सेन मालम छ। आणि येरे सारू येर नामेन आयचा, ये नामे सारू आपणेन प्रभु। आणि आज हमारे ये रेणीगुडा तांडेर माई आज नामेरो दान रे, सवार अन्नदान वाळो, सवार अन्नदान। मारी याडी, हमारी याडी। मारी याडी रे, मारी नायकण याडी, आज तार मारी हवेली आज सुनी रेगी। आणि ये नगरीन छोड देताले आणि तू चली गी याडी। तारी बाई बाबा गेले। फूल चढाए मारी नायकण। सुनी रे गे, मारे तारे। एक दन सेन छोडन जावणो लागे आलो छ। ये माडी हवेली तम हम एक दन सेन छोडन जाणो लागे वाळो छ। आणि आता आपण रेन कोनी आय, पण सिर्फ नामेर कीर्ती छ केताले, आणि ये नामे सारू आयचा, नामे सारू। जाधव राम। जाधव राम, रेवाळो कंटेगाम। कंटेगाम, ओर वडीती 51 रुपया सप्रेम भेट दे मा, धन्यवाद। एक दन तमारी हमारी माडी ई सून रेवाळ छ, आणि एक दन तमार हमसे छोडन एक दन सेर सारू पिढ्या घाले वाळ छ। आणि एक दन सेन तमेन हमेन सेन फूल छोडे वाळ छ। आणि एक दन तमेन हमेन ई नगरी छोड दे जाणो लागे, जाणो। हालो बोली रे मारे। एक दन आपणेन सोने रुपेरी बी डोली रिये, सोने रुपेर पालकेर माई बी रिये, तरी एक दन तमेन हमेन सेन छोडन जाणो लागे वाळो छ। आणि येरे सारू भगवान कोच। आतच करणो, आतच भरणो। आणि ऊपर काई रेवाळो छेनी। आणि भगवान ये जीवनेर माई आये छा, मीठो बोलन जायेर छ। चव्हाण आनंदराव रेवाळो। हमारो बाईरो मोटो जमाई आनंदराव रेवाळो रेणीगुडा, एर वडीती 51 रुपया सप्रेम भेट देवा, धन्यवाद। अब हमारो कार्यक्रम आता समाप्त वे जाय। अन सेन विनंती करू छू प्रभु, अब हम तो कने करेर छा, हम छोटा देवाळ भी बोले देवाळ छा, पण आज हमार नरेंद्र आणि नीलाबाई आणि संगीताबाई पंचरंगी कार्यक्रम वेवाळो छ, ई टांडेर वात छ केताले दी भजन बोलो छू। आणि आज हमार ए नगरीर माई आज संगीताबाई पंचरंगी रिये अन वरो से आपण वेतानी स्वभाव बनाया, आचे मार्गेती चालिये आणि ई पेलो विनंती करताले आतच मार कार्यक्रम आई समाप्त करू छू। गोपाल। अब तम गड़बड़ मत करो। याडी बेसगी मारे नायक। हमारो नरेंद्र महाराज लिंगा। से कार्य माईती शेवटी जन्मेरे बाद ए जीवनेर माई काई कार्य करिये न करिये, पण शेवटी मरण धारण छ, ई वात निश्चित छ। ओरे वासु आपणे परिवारेन आणि ओर त्रिकाळ आत्मान शांती मळे सारू आपण कार्यक्रम ठरा मेले छा। कार्यक्रमेरो नामकरण छ, रातभरेरो नामदान, परभाती वेवाळो अन्नदान आणि ये कार्यक्रम राम नामेर माई ए राम करतानी अतिथी अब आपणे कनेती चले गयो, जीवात्मा त्रिकाळ आत्मा शांती मळे असे प्रकारे भगवान नामे जय घोष करा। आणि आपणे एरिया माई आपण समाजेर माईती एक मीडिया रूपेर माई जगदंबा सेवालाल रामराव बापू महाराज ये तिन्ही नामेती यूट्यूब चॅनल छ। ये यूट्यूब चॅनल बी आपण सेवेन सहकार्य करो, म्हणजे ओन काई पिसा मिसा देणो लागेनी। ओन लाईक करो। उजी काई करो? सबस्क्राइब करो। सबस्क्राइब करो और बाजू माई हा, घंटी। हा, हा, ओन बी जरा tin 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 वजाना हो। हा, हा। करतानी। सर्व मंगल मांगल्ये साधिके शरणं त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। वासुदेव सुतं देव कंस चाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु। गोपाल कृष्ण भगवान की, जगद्गुरु महाराज की, जगद्गुरु महादेवी की, महाराज की, श्री की, महाराज की, जन्मदाता माता पिता की, गुरुदेव महाराज की, गुरुदेव मंगल महाराज की। टायमिंग बापू। काय, काय? सामकीन बरे, सामकार कुतरी मग। पेल तुकारी ओन हाक मारच लोक। हा? बापरे, आपण रोहिदास सरपंच साहेब? Sound system. सेवरोच। पण सरपंच साहेब एकांत गरीबेर छोरान धरा दिनो होस। 8-10 सरपंचेर नाम छ। बाकी सरपंचच कर रे छ। हा। केरी सरपंचेती जिल्हा धुजे तर केरी सरपंचेती येटाळो धुजे नी। हा। करतानी हमारो रोहिदास सरपंच, आवडा भला रेर बाद एक कार्यक्रम सुरुवात रही कर रो छ। करतानी पेल तुकारी केन हाक मारे? चढा चढेम वास करेवाळीन। संसारेम नास करेवाळीन कोनी। करेवाळीन कोनी। हा, आज एक हांडी दी हांडी करेवाळीन कोनी। हा, हा। एकाच घर चुलो लागरो तो, ओन तीन दाग सळगायवाळीन कोनी। ओन तुकारी मारेल लो। हा, हा। जो भले करेवाळेर नाम छ। हावनी, हावनी। कार्य करे जेर नाम छ। छनी, छनी। जेर कार्य आजे छ। हा, ओर नाम छ। ओर नाम छ। ओर नाम आतो नाम छ। सिकरेवाळे हाक मारे। हा। आशीच रे नी वो। हावनी, हावनी। ये भजनेम तमाकून घोटन खायवाळे थोडी हाक मारे। कशान हाक मारे? हा, अब काही बाई बाटी करती करती तमाकू खावाचं। हा, हा, हा। हिंदूर नाम तेजे तळू आहे नी। आहे नी, आहे नी। निका नाम केर छे रे? छनी, भगम लोकूर छ। नाम भगम लोकूर छ रे। छनी, छनी। पण आता आहे नी। आहे नी, आहे नी। नाम आचो रो तो आहे नी। नाम खराब रो तो आहे नी। नाम आता आहे सारू करणी आची लागत। करणी करणं लागत। जेर करणी छ। हा, ओर नाम छ। ओर नाम छ आता। भकम नामेवाळा छ रे, पण नाम आहे नी रे। भकम नामेवाळी छ। हा। नाम केर छे नी। भकम लोकूर छ नी। अबे बेटी जकडोन ये बेटे जेर काय नाम छे नी? छनी, छनी। तमारी नाम छ। अच्छा, अच्छा, अच्छा। आगडी एवढी ती। हा, एवढी ती। एवढी ती। वा, मग एवढी एवढी काय कोणी कळरो। हा। हा, हा। मचवांग। मग काय कोणी कळरो। तू तार तू देखे। हा। आपण ताणेम केरी नाम रामराव छी? छनी, छनी, भकम लोकूर छ। भकम लोकूर रामराव ये। हा। आतेर रामराव? हा। सैदपुरेन मालम छेनी। हा, हा। आतेर रामराव। हा, सैदपुरेन मालम छेनी। निकाल आत खरोज रामराव ये तो रिस करेन लेक जाय। ऊ कोनी केरो। रिस करेन, हा, कोनी, कोनी। आतेर रामराव सैदपुरेन मालम छेनी। छेनी, छेनी। पण गड पवरा माय पुता यारी परसू बापू करे एक रामराव आहे। रामराव आहे। धरतीर कोना कोना मालम छो। अरे वा। आतेरो रामराव ओर घरेवाळेन मालम छेनी। मालम छेनी, पण ते रामराव बापू करन का। ऊ रामराव सारी जगेन मालम। सारी जगेन मालम, धरतीर कोना कोना पण नाम छे ओर। इंदुरी नाम छ। अच्छा, अच्छा, अच्छा। रामराव रामिया वे गई। हा, इंदुरेम सामका याडी छे काय? छेनी, छेनी। इंदुर नाम सामका पाड मेले। हा। ऊ सामका आदर बोलडी पाडी गज। पाडी, पाडी, पाडी। ई आदरच आपण छोरार पसरो वटाले। शाबास, शाबास। करतानी आता नाम आहे नी। आहे नी, आहे नी। करतानी? बोल। ए वाटे। हा। पर्दाफाश करे सारू। हा, हा। आज जमानेम काई चालरो छे। काई चालरो छे? हम कतर येर रा? अरे कतर। कना आयेची बापुरो नंदना। तारो समाज करत वंदना रे। ओरमाई शक्ती देख। हा। आपण दी बाल बच्चा रेतानी बाप बने कोनी। शाबास। आपण दी बाल बच्चा रेतानी बाप बने। बाप कोनी बने। हा, हा। मोटो कसे तरी बाप किया। हा। नानक्या डोकरा छे तो वेंडो जावे। जे दी बेटा छ। ये बाप कोनी बनतो आयो। जेन एक बाकी है। हा, एक डोकरा छ। एक डोकरा कच। वा। पण ऊ जगत गुरु सेवा भाया। वाया करन बाल बच्चा वेर बाद। हमारो सरपंच साहेब, रोहिदास नाईक सरपंच साहेब, सहितपूर, आवडी पदवीवाळो मनक्या तरी पण साऊंड सिस्टम पुरारो छ। हा। धन्यवाद। हा। बंजारा सेवा संघेरो मंडल अध्यक्ष। वा। वा भाई वा। कदे जाओ हानु समाजेर निकाम घणो यारो छ। उंदुर समिती 101 रुपया। वा। उंदुर साथो साथ हमारो भेनोई। हा, तमार भेनोई। हा, हमारे तम महाराज रहे। हा। भेनोई छ मारो। मार भेनोई भरोसे तो पनीर खातो जी। हा, हा, हा। करतानी हमार भेनोई साहेब समिती सुद्धा 101 रुपया दिने, धन्यवाद। करतानी आपणेन दी बालबच्चार बाप कोनी बणतो आयो रे। कोनी बणतो आयो। हो ना? हो। आपण हळदी लागेर बाद, वा। वाया करेर बाद, वा। बालबच्चा वेर बाद, हा। ओन दवाखानो लेजार बाद, शाबास। ओन रप्या रप्या खर्चन वाया करार बाद, तरी बाप के। नात्या पोत्या वेर बाद ऊ छोरा डोकरा कच। कच नी, कच नी। सेवा भाया, आओ। वर शक्ती दे। आओ। हल्ली चले ना। ओ थंडीम पिली पिला च्याव च्याव आला रे। शाबास। कुण आला रे? पिली पिला। उंदर याडी कुण? कतरी। बाप। कतरा। कतरा, कतरा। हा? हा, कतरा। आज बेटे जमानी कोईतरी देखेचो तम। आओ। पिली पिला आलडा रे तर कुत्री घर छे, कुत्रा भाव पिली पिला संभाळ रोज बाप छू केता। हा, कोनी संभाळो, मालम छे नी, मार बोला सकरण। हा, हा। आणि हे पिली पिला मालम। ई सेवा भायार विचार, मार मनेर बात कोनी केरो। हा, बरोबर, बरोबर। वो विचार का हो? हा। वो पिली पिला आलडा रे। हा। ई कुत्रा पुछडी पिणी दे ओतेनच फररो, पण मार बालबच्चा सकेन येनी मालम छे नी। हा, हा। आणि वो पिली पिलानी मालम छे नी, याडी घर छे नी, येरकन आपणेन जाणू लागच। शाबास, ई आपणो बाप सकरण उंदेनी मालम छे। ओतेती आंग निकळो। निकळो, निकळो। कुकडी सात आठ पिली पिला चरारी। काय? कुकडी। काय? सात आठ पिली पिला काढ मेले। पिली पिला काढे नी कुकडी। आणि काय काढायचं? आंगडी इंडा द्यायचं। मस्त करे की। वर सेवन बेस जवळ घोडं वर पच पिली पिला निकळे। तू रेडीमेडच पिली पिला काढ रे कुकडी माहिती। ती तो नवं सिस्टम आहे हो बापू। 20 मिनिटं टाइम भजन। हा, बरोबर सर। सात आठ पिली पिला चरारी। हा, चरारी, चरारी। संबेळी आई एक वटाई। हा। कागला आयो। एक लेगो, बोका आयो, एक लेगो। इंदुर याडी कुण? कुकडी। बाप। कृष्णा, करे तू। मग कोणी होतो? बाप। कुकडो। कुकडो बाप छे नी। हा। पण अतरा बालबच्चा ले जारो तो कुकडो काई कररो तो? वो तो नाही कररो, कला खोदरो रो साळो। तू काई कररो दुसरो? ए सेवा भायार विचार छे ना। तू काई डिग्री करे हो? ये धरती कुठे किंमतवान चीज कुण सभा? हा नी। मनक्यार जन्मेन। वा, वा, वा। से जन्मेन कोनी। हा, हा। ये मनक्यार जन्मेन किंमतवान, मनक्यार जन्मेन। हा। से जन्मेन बात कोनी। छोड दो। से छोड दो। हा। छेळीर बी हानूच। हा। गावडीर बी हानूच। हानूच, हानूच। पुरे विचार करो। शाबास। कधी कोनी लाभो। छे नी। पण बाप जर औलादेन वळखतो विय, हा, तो ऊ। ऊ मनक्यारो जलम। शाबास। जे ये मनक्यार जन्मेन ऊच कोनी, ज्ञानेश्वर माऊली सदा लको, मनुष्य देह छे निदाने। सच्चिदानंद पदवी घेणे। सच्चिदानंद पदवी घेणे। वा। एवढे अधिकार नारायणे। पच ऊ विचार करो। हाव। लक्ष 84 योनी याडी मळच, हाव। पण बाप करेवा वस्तू एकच मनक्यार जन्मच, ये माई बापेपेक्षा मोठो कोई छे के आणि बापेर लगडी वटायो। हा, आणि बापेनच बाप केणू लागच। तारसरी तो काही डोकरा केरेच। मरियो तो माजरा। हानूच। बापेन बाप केते जाओ। एवढी मुंडी हलारी जा। देखिए आगे। हला, हला। हा। हा। बापेनच बाप को, काका का उन्नत पाडी मारो तो। याडी तो लाखेती मळ जाय, पण मारसरी बाप मळेनी तो। काय? बापच घणो खास छे। याडी? याडी तो लाखेती मळ। हवा। बाप। बाप मळेनी। येन एक संत उजी एक विचार काढो। याडी सत्य छ। वा। आणि बाप विश्वास। विश्वास, विश्वास। याडी सत्य। सत्य छ। हा। आपण याडी कन चावन सारी जग देखो। देखो, देखो। बापेकन, बापेकन। हा, हा। म्हणजे विश्वास एम छी। शाबास, शाबास। आवडी वस्तू छी। आवडी, आवडी। निराकार एम छ, आवडी वस्तू छ। वा रे वा। ई केनी कळोई कोनी, अबे आजे ताणू कळोई कोनी, आते त्यां कळोई वाळो छे। छेनी, छेनी। विश्वास छ। आवडी, आवडी। विश्वास छ, विश्वास म्हणजे ईश्वर। छेनी, छेनी। विश्वास, हा। विश्वास म्हणजे ईश्वर। हा। करतानी बापेन भगवानेर दर्जा दच, भगवानेर। करतानी ये जलमेर भाई, हाव। एक दन तो चले जाय वाळा छा। जाय वाळा छा। करतानी, होय। करा रे बाबारो साधन हरीचे। जनी करणीचे करू नका। जनी करणीचे करू नका। वा, वा, वा। ए, अरे, हे खादा। ए माया रे माई कीदो मारो मारो। अरे दसई जनी तारो। सब स्वार्थ के लोभी है। सब स्वार्थ है। एक ही नहीं काम का। हा, हा। से स्वार्थेर छ। अरे। आता कोई तारो छेनी। कोई छेनी। हानू साधु संत केरे। वा, वा, वा। कसेर सारू आपणेन से वात मालम दे। मालम, मालम। आपणेन से वात मालम रेर बाद मायाम छा आपण। हावनी, हावनी। से वात मालम रेर बाद। हा। अब आपण ओतेती आता आयेछा। बोल रे बापू आंगडी, अंग घंटा कोना पाणी आरो छ। पिसासाम ध्यान न देणो कुछ बस। पिसासाम कोनी ध्यान देणो, आपण काई निदान काढेन आयेछा काई आता? पिसा सारू जायेछा आपण। आंगडी पिसा लाव दे कोनी पटकन ला। राठोड नामदेव नायक, रेवाळ रेणीगुडा। राठोड नामदेव नायक, रेवाळ रेणीगुडा। उंदू सामेती 101 रुपया दिने, धन्यवाद। बाप रे, आधे घंटा भजन 200 रुपया। ए, हा। पिसा सारू भजन वेतो रेनी। पिसा सारू रेनी भजन। हा, हा। पण भजन के सारू भजन? तार सांभळो तो पिसा कोनी लेरो, हमार सांभळो बापू। हा। येन मती दो करोड़पति छे, पण हमेन दो। हम दोई झील करी। हमार कन काई 16-16 पड़ते खेदारी छे सा। तमन हमार खेदारी, तम दिने ओतरा रुपया। हमनेन तो रुई विणेवाळी कोनी मिळरी वो वागेर झपाटे। हा, एवढी हानूच छ। कोंटा कांडी खेदारी हानूच पडी वेरी हमारी। एवढी हानूच छ। अन आतेती अब हमार साम खबर चली जावणो। काई करन? रेणीगुडा छेनी? हा। रेणीगुडा भजनेन जारे ते। हा, अन वो गाडी पर वाघ झपट मार दिनो। शाबास, गाडी वाळ पड गे वाघ। हमार चारीर बाई मनक्या सामका याडीर फोटो मांड दिया। हम धोके। वर मुळांग माते पदर लेन धोके, ये सामकी याडी। मार मालक जसो कोच वसो लायस। नवमीन तार उमरीन म पगेती वारी नाही। पैदल आऊं छु, भंडारो करू छु। कोण मालम छ ठारो आई नी। अतरा, अतरा जीवाळो सिंदुरो। हा। कतरा जीवाळो छ? अतरा जीवाळो। आपणे सारू बगर चेपले उमरीर वारीन जायेन तयारी छ। कधी येताना? मालके सार। मालके सार कोनी? कसेन? हा, लारो छ नी, मळवा काढरो छ। कर लारो छ करतानी। हा। सवा ठाल छ कराय नी, 1500 खिसाम रो। पण ईज मालक, इंदुर स्वार्थ दे, ईज मालक। अब वोच गाडी परती पडतानी एक पग तूट जावणो। शाबास। 6 महिना बाजे रेणो। 6 महिना बाजे रेणो। ओमा 1, 2 छ, ओमा चालू रेणो। 1-1 किलो खावणो। अन आधो आधो किलो हांगणो। ए। पच ऊज बाई सामकी याडीन धोकेनी या। हा। ई कसो तरी जब बाजे पड रे दे ना हानू केनी। हानू धाके दे, हानू बालू गुरु जू, हजी 6 साल का, 15 साल हानू केनी। ई पच बेईमानी बताओ, सामकी याडीन धोकेनी बस। हा, हा, पच सेवा भायान हाक मारत। ए, सेवा भाया। हा? कदा दाब मेलो थी मरचार पोता मा। ये लेतो रे, ये बात सदा लेतो। ये गोदडी लेतो, ये कपडा सदा लेतो। सबूत के जानो। दुनिया रे माई भरी बाजार। हा। वानो वान माल भरो भरपूर। ले लो किंमत लागे जोरदार। ले लो किंमत लागे जोरदार। वा, वा। ई हाट छ हाट। हाट, हाट। हाटेर माई एक नमुनारो माल रेनी। वाना, वाना माल छ। लेवाळे पर छ। व्यापारी याचे जाय। पण हाट कना करो जो। कना। हाट कना करो जो, ऊ कळी जाय। करो। हमार तांडेर हाट भरावच मंगळवारी। शाबास। मंगळवारी हाट भरावच। हा। आणि हम सोमवारी भजनेन जा मिलेन, मंगळवारी हमनेन घर जायरो। हा। मन वोतेती लिकडे लिकडे टेम वेगी। हा। आणि टेम वेगी, मन घर जाय किमी तरी 5 वाजच मुको। घर में आने फोन किदो। केना? Madam, madam साहेब, मॅडम म्हणजे मॅडम फोन किदो महाराज। मॅडम कोनी? हा। महाराजनी फोन किदो मग घर। कोनी भजन आवच का? भजन आहे नी रे? हा, महाराज, हा, महाराज छ तो महाराजनी। हा, बरोबर छे नी, सरपंच छ तो सरपंचनी, मास्तर छ तो मास्तरनी, भली मत आव। डॉक्टर छ तो डॉक्टरनी, नायक छ तो नायकण, कारभारी छ तो कारभारनी। एका चोटा लिये तो। छोटी। आणि एकान माटी रपटानच पितो, ओर बाईन पिदानी के नाका धोय गई। आणि एकान माटी चोटा लिये, ओर बाईन चोटी के धो नाका धोय। अरे, मार घरेर बाई मालकणी छ, उन महाराजनी कच लोक। आखी दिल्ली छेल तो। हा? बरोबर छ। का बापू का? फोन लगाय मग? हा। केपर केरे जा पण हाट भरीच पण हाट करो तो कना? कना करो तो, बरोबर। फोन लगाय। हा। हमने नान वेळ आज मको। हा। आजेर दन हाट तम करलो। तू करला। आजेर दन हाट तू करला। करला। आवो नट चानस मुळो हाट लेगी। लेगी, लेगी, महाराज, महाराजनी छोकरा एकली कशी जाई। हा। अतरा लोकून सोबत लेगी। लेगी, लेगी। अब लेगी तो लेगी, जातानी पासून हाट करले। हा, हा। आगाडी टमाटा वाळा कन गी। वा रे वा। हानू हात करन पूछी, दादा, आओ। टमाटा कैसे किलो? बाई, टमाटा 100 रुपये किलो। 100 रुपये किलो ना, वो 100 रुपया केते न मोकळो हो। हा, ई ओर कोण हुंगडा ई कोण पण ई ओर कर। मग काई साधा बाई छू काई? मग तो महाराज घरेर महाराजनी छू। 100 रुपया किलो टमाटा। चांगली भाजीपालो लेऊन के लागो, मासळी, बंदरी, बंदा लेऊन के लागो, ए। हानू कोनी कियो। हा। तू कोण खातो, पण बाकी लोक खावच। आगडी कलडे कलडे आयटम लुचुकला, टमाटा फुट जा, आखरी लुचुकला। आखरी लुचुकला। सारी हाट करन होटो है 11 वाज गे। हा। अब 11 वाज गे, 11 बजे हाटेर रंग बदलो। हा। वन डबल पूछ्यू। वाह। दादा, आओ। टमाटा कैसे किलो? 60 रुपया किलो। जना बाईन लालच लागो, बाप रे, 100एर 60 वेगे। काय 60 रुपया नक्की फुटे मावसला। सांताणु कतरा गुदरे सको। 10 रुपया, 12 रुपया किलो बाय ना ले जाई। दोपेर विचारी। हा। 40 रुपया। 40 रुपया। 3 बजे विचारी। हा। 20 रुपया। वाह। कोर कटाळो। वाह रे वाह। जे आचे आचे टमाटर। पुरे ले गए। मास्तर, डॉक्टर, कारभारी, नायक, पटलिया, सरपंच, वार्ड मेंबर। असे विणविणेन रेगे। लेगे, लेगे। लार रेगे, टिबाळे, रोगाळे, डांबराळे। असे रेगे। ओ फुटले। वाह। मोठी बीमारी वा। वाह रे वाह। खाजाळे। हा नी। असे टमाटान कोर जमा करना को। अन कडे सेला भानलेन मारो तुकारी। वाह रे वाह। 2 रुपये में कुप्पा। लेव मेरे फुप्पा। 2 रुपये में कुप्पा। लेव मेरे फुप्पा। जना महाराजनी विचार किदी है। बाप रे। 1.5 रुपया में एक डाला टमाटा। अन मार माटी कला जाओ तो 100 रुपया माटी भेजरा ले निकला। मेड़ो छे, हमार मारा सोगन मेड़ो छे। इले बापना मोरो छे। एवढा तो। काहीच मेड़ो छे निकला हमार मारा। सवारती सोगन मेड़ो छे निकला। 250 रुपया डाला लाई भाई जाता नहीं भेजरा माटी। कतरा? 250 रुपया। 250 रुपया डाला लीधी? 1.5 रुपया भेजरा, 250 रुपया डाला। अब मा आतानी नी देवा घरे भरागो। वा रे वा। अन घरेर भारती हाकारी। वा रे वा। ए महाराज। ए, निकळ कला बार। बोलो तो हाट करे चिकला मंदिर मंदा। निकळ कला बार। मा समजो देख। मा हरपणी। वा, 1.5 रुपया पूरो डाल भरला गेला। मग माहिती वळली तो काई काई घोळ करला मग। वा रे वा। आगडी वर डाला वतारो कोनी मा। हा, हा, वर प्रदक्षिणा नाको, हनुमान प्रदक्षिणा नाको। वर चौकोनी फरन नाको आगडी। काई काई घोळ रे। हानु देखो, ए हरपणी। आओ। मुळे सामे चुरो नी मग कोई। 3500 बोला, रोजे खराब करो रोजे नी। ये देखणी आंगडी। ओन वतारे हम। हा। दोई जणा टाळे। हा। एक टकेर भाजी हुई कोनी। हा, हा, बाकी पूरो बकरा खायर कामी रे। कना किदी हाटू? कना, सांज वेळा। झापट पडतू। वा रे वा। परबाती हाट करो। परबाती वेळा। परबाती हाट म्हणजे भलाई 150 रुपया किलो रे रे। शाबास। हाटेन हाट जाओ टमाटा। वा रे वा। परबाती हाटे टमाटा ये बेटे रे। कोण? ये बेटे रे। ये। ये छ परबाती हाटे। सासी टमाटा तो। वो बेटे खुर्ची सांज वेळा झापट पडतू। उंदून कुपाम वेतो भाई काई करो। आबो भक्ती किदे तो काई, भजन सांभळे तो काई, आबो उंदून भाव काई वेगो तो काई। काय सुटे तो काई। हा। पण वो भजन सांभळायचं। इंदूर से तयारी। इंदूर, इंदूर। अब ये दूसर फेरी नहीं की रे। हा, हा। पूरे 1.5 रुपया किलो वाळ रे साथ। शाबास। 100 रुपया किलो वाळ से फरार। वा रे वा वा। पबजी में नंबर 1, पबजी में नंबर। करतानी समाज संदेश दे, बेबू काय? बोल, बेबू। केच कब? काई करे छेनी भान, मोबाईल बसेरो ध्यान, वेगळे वेगळे करवत से। ए, काई करे छेनी भान, मोबाईल बसेरो ध्यान, वेगळे वेगळे करवत से। ए, जागो जवानो, करो तयारी, विद्यार्थी तम लढो। मोबाईल पर चालू शाळा, छोड़ दो पबजी लूडो। अबे रे वेगे सरकार, मोबाईल पर जान, वेगे वेगे काली रे। ए, जागो जवानो, करो तयारी, विद्यार्थी तम लढो। ए मोबाईल पर चालू शाळा, छोड़ दो पबजी लूडो। अरे बेरे वेगे सरकार, मोबाईल पर ध्यान, बेरे वेगे काली रे। काई करे छे चा भाई? वेगे वेगे कली रे, नवजवान वेगे वेगे कली रे, नवजवान। हकीकत वात कूचू बेने, टेम वेगी वे तो भी, हमार परकाळ गणपती बेसाडे। वाह। गणपती बेसाडे, गणपती आरती करलेन जारे हम। हा। आणि वो गणपती वेळेर माई चोर आरे, चोर आरे करून वात आई। हा। चोर आरे जभा। हा। चोर आरे करना कोई लोक चोरी काहीच कोनी करे कलाव। काई कोनी। हातेम तरवार सगळा, मनक्या दिका पेटेम फसोडे निकळे कलाव। निकळ नानक्या बाल बच्चा ले रे, आज बोमाटी, अब एवढी आई वे, नाही वे, वो भी आई। हा। हा। अब हम गणपती आरती करले आणि जरा वेळा बेस गेन 10 बजे आरे। आरे। 10 बजे आरे ना लोक वो हानूच भडकाव ना काय माते लटा हुबरन रच कले ठक। हा। जो रातना तरतरच करे लो। अरे वा। आणि एकच बारी छोरा आलाय। वा, वा। धास, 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 धास। पकड, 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 पकड। अरे वो बरकारो घरे मा। अब तांडेम चोर आरे कन केरे छोरा एकच बारी आकड़ा। धार, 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 पकड, पकड, पकड। पकड, पकड, पकड। फटा, फटा, येरू में, वेरू में केरो। वो छोरा याडी बाप दोई भाषा छिया। शाबास। मैं के कला वो तांडेम आयो तो चोर आपणे गाम में भरा गया। घरे भरा गया लागा। अब धास धास केते हम भी बड़ गया से, हमारे कसे हिम्मत पण चार वेळी लोक आवगे। हा नी। ये घरे में नक्की चोर जना कुठे रो मग। अरे वाह। अब वो छोरा माहिती कवा लगा मेलो। हा नी। माहित बोला रो। हा। वटा, वटा, संदूक वटा, संदूक वटा, संदूक काढ, संदूक काढ करो। बांबोटा। ओ महाराज रे। Variety, variety. Balm balm सांभळो कोनी, संदूक मंदूक सांभळो। संदूक कोटो वोर, वोर याडी बोलणारी, आपण छोरी वायर केवढा काटेला, संदूक एम सकला, चोर संदूक खोल रे। वोर याडी बाहेर बोलणारी। शाबास। पचोल धक्का मका मार मुरांग कवाड काढे। छोरा। उ काने माई काय को नाक मेलो। हेडफोन। वो गुंडी। हेडफोन्स। आवडी आवडी गुंडी। हा, हेडफोन। हेडफोन कसं काय वन? काने नाक मेलो, हमने केलो। हा। आदि हमा घर कसे नाही ऐकला वो। काही वेगळं कला तो। वन काहीच मालूम छे। हा, हा, हा। मग तो बलडारो जी कसे? ए, पबजी रमरू चुकला वो मग। मा आता जो मंचिराले मार दोस्त आम दे ऑनलाइन हम रमरे। ऑनलाइन हम पबजी मेरे चुकला वो, गेम में हानू चुकला वो, वेंडे चुकला वो, तो हमने वेंडो केरो। वा रे वा, वा, वा। हमने वेंडो केरो। बंदूक वटायर, बॉम्ब वटायर, पिसा वटायर। अरे एवढी। चिकन डिनर रच, मटन डिनर रच। अरे। पनीर डिनर भी रच, ग्रीन मुरकुल डिनर, थांबतो। अरे एवढी हानू केरेच। हाव। मोबाईल ॲप चालू शाळा। हा। जागो जवानो करो तयारी, विद्यार्थी तम लढो। ऑनलाइन क्लासेस सांभळो। मोबाईल ॲप चालू शाळा, छोड़ दो पबजी लूडो, दिसाल निरा mobile app class हुई जा आपणे। हम क्लास देखे कोनी, हम आचेर वाते देखे कोनी, हम निरा पबजी लूडो में हमारो तो कई, हमारो तेर बात छे नी, यूट्यूब पे बात जाओ तो कई एम्प्लॉई वालो माई वो तीन पत्ती माई वो पता के माई बर्बाद वगैरे। हा। वोर माई काहीतरी आचेर लो, बलार छोड़ो करतानी टेमेर बंधन छ। ये मोटू पतलू वाला धक्का रे। हा, ई एवढा भला नाम कर। रे। रवींद्र शेषराव राठोड साहेब, हा? सालाई तांडा, एनु सामुती 50 रुपया। गोपाल जेमला राठोड, सालाई तांडा, ए बापू सामुती सुद्धा 50 रुपया देणगी, धन्यवाद। ल झाले, झाले माई। हा। आधुरी गाडी का भजन। चढे घोडेरी सवारी आलो। ए राम रानी आरे घरे। जय सेवालाल, जय सेवालाल। फोटो आवता बडारी। काई करा? अनु मजा आई नी। हा, आवता। मुना दिक्का दे रहे उनको। हा। जाओ पण सांभळो। सांभळो, सांभळो। हा। जाओ काही हो। सेवन सांभळे रे? सांभळे का? अगदी जोर का जोर रे। सांभळे नाही। ओके, हमार पार्टी आरा बोल रहा। अरे वा। हमार पार्टी जत्तो होता। एकच चार दिन किया। हा। बसे फोकट बेसे। वो तो बस बोल रहा, बोल रहे तो हमने काही गरज नाही। वो तो काही सगळे बोल रहे हैं तो। अगर तिकीट वेती ना तरी हम तुमने सीट देणार ते। आप कोई दे रे कोनी। आप कोई दे रे कोनी। ए, फुकट जाएगा। इकडे किती मोठी मार सीट है। आप तुम्हारी सीट फिट काही बोल रहे हैं। आगळी बाई हातेन धोरी आले तर झोपल गेलो, माटी मध्ये उठून बोल जा। हा, सीट देणू। हा, उभं सीट देणार नो। स्त्री लोक मात्र वेगळे काहींचे पडून उघडलं तर तो आम्हाला सीट आहे। हा, बाई म्हणजे बा, सीट उभे राहून बाई म्हणजे म्हणजे आज गरीब कोई नाही। हा, असं देते ते। हा, बाबा, काय जाऊन विचार करे, ए, दादा, पैसे दे रे। ए, पिसा दे लिदो, तू 100 रुपया खा, निकल कर फुकट जाएगा। फुकट जाएगा, फुकट जाएगा। आप कोई दे तो तेरे को नहीं हो। बूढ़ी रे, कहीं भी हो। हातेती मान लेकर कोई नहीं हो। वाह रे वाह, राजी केरी मस्त। हा। लगे 5 घंटा। सेवा भाई, आपले सोमवार पुजारी के। उस बात बराबर की रो। हा। सेवा भाई के कोण लाईन। हा, हा। तुळाराम घोडो। हा। हिंगलाजेर पुजारी। पुजारी, पुजारी। गडाशी अतरौजा भवानी पुजारी। पुजारी, पुजारी। सेवा भाया। दोन्ही भाऊ पुजारी लगाव। बाबा, पुजारी खरोच पुजारी छू। खानू खोलेर कोनी। हा, हा। तमने भजन करनो को न करो तो ना इलाज। वा रे वा। काय काका? हावनी। सेन पुजारी लागत। हावनी, हावनी। पुजारी काम काय छ? हाव। धुणीम भोग लगावनो। शाबास। धुणीम भोग न लगाव तो लगाव कोण? हा, कोण लगाव? कधी देखे तो तम फलाणी देवळे फलाणी बाई पुजारी छन वर भोग लगाव छ। हा, जमेनी नी। एक लोटा पकडे देनी होता। हा, हा। भोग लगाय जाव छ। अरे वा। भोग लगाव केना? केना? गीत भजना। शाबास। काय दारू जरूर द्यायची काय? हा, कोणी नी। हा? हा। बोल बाबू।